टंडोजाम में अंजुमन गुलामाने कलंदर जे सरवान सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी जे कालमन ते बदल किताब मिठियूं भेड़े भेजे जी मुहूर्त तकरीब सिंध ज़रई यूनिवर्सिटी जे रेस्ट हाउस में थी गुज़री। उन मौके ते खिताब कंदे सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी चयो त सिंध सूफ़ी जी धरती है ऐं असांजी रहणी कहणी समाजी ऐं सकाफ़ती रस्मनि में सूफ़ियत जो वॾो अमल दख़ल आहे। हुन वधीक चयो त सिंध दुनिया जो वाहिद ख़ितो आहे जेको बुनियाद परस्ती ऐं नफ़रत का पासीरो रहियो आहे ऐं मज़हबी तौर भी असां में मुकम्मल रवादारी ऐं भाईचारी वारी रोश रही है। लेखिक गुलशेर लोची चयो त गुलाम हैदर कलंदरी पंहिंजे किताब में समाज जे केतिरनि ई वार्तान आप बेतिन अहजन अधमन तकलीफ़न ऐं अण बराबरिन के न रुगो उजागर कयो आहे पर उन जा केतिरा ई समाजी ऐं रूहानी हल भी ॿुधाया आहिनि जेको घटि लेखकनि ऐं दानिशवरनि में ॾांहुं हूंदो आहे। उन मौके ते प्रोफेसरन मोहम्मद मिठल जसकाणी मोहम्मद बख्श नाहियूं ऐं शेर ख़ान पंवर पिण खिताब कयो। उन खां अॻु किताब मिठियूं भेड़े भिज जी मुहूर्त पिण कई वई।